जाही पापा। हाय गाइस बोल दे। हाय गाइस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, मैं आज फिर आ गे हूँ आप मन के बीच नया व्लॉग के साथ। तो चलो फिर करथन व्लॉग वीडियो के शुरुआत। तो बने रहो संगवारी हो मोर वीडियो में। तो मैं हवं अभी किचन में, अउ मोर साथ अउ कोन हेवय, देखो मोर भांची खड़े हे मोर कंपनी दे बर। मैं इडली बनात हों तो ए साइड से देखो, देखत हे मोर ननंद जी ह। आज ही अइस हे मन ह घूमे बर आहे बर। तो फिर हमर घर स्पेशल बनत हेवय इडली, देखो। तो इडली तो बनते रही संगवारी हो, तो हमन थोड़ा बातचीत कर लेथन। तो फिर मोर साड़ी कलेक्शन के वीडियो डलाए रहिस हे, आप मन देखे हव, तो मोर ब्लाउज के भी बहुत तारीफ करे रहे हो आप मन हा। तो मैं बता देथव कि मोर ब्लाउज ला कोन सिलाई करथे। तो ये मोर ननंद जी हरे, यही सिलाई करथे मोर ब्लाउज ला, है ना जी? हाँ। यही सिलथे सब चीज ला, मतलब मोर जितना भी ब्लाउज रहिथे सब ला यही सिलथे। एकरे कारीगरी हरे, एकरे डिजाइन हरे, मतलब मैं फोटो बस देथव, ओकर सिलाई रहिथे, सब चीज रहिथे, मेहनत ओकर रहिथे। चलो फिर मोर ननंद जी ह आप मन से कुछ बात करना चाहथे, तो सुनो आप मन ह कि का बोलत हेवय तेला। मोर भाभी के वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो और फुल कमेंट करो, ठीक है? धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, ऋषभ के बुआ मन ह चल दिस हे घर, और मोर भांची मन भी घर चले गे हेवय। फिर हमन बैठे हन, देखो ए साइड में बैठे हन, ए सब बैठे आपके भैया जी हा, और ऋषभ भी हे। देखो वो बहुत रोवत रहिस हे ना ऋषभ, अपन दादी घर, मतलब अपन बुआ घर जाए बर। तो संगवारी हो, थोड़ा से तबीयत खराब के आशंका लगत हे, काबर कि कल अलग-अलग पानी होगे, तो थोड़ा सर्दी भी पकड़ ले हे और सुस्ती टाइप से भी लगत ओकर कारण से। तो फिर बैठे हन अइसी खाली पीली। तो कल तो बहुत थक गे रहे हवन, आप मन वीडियो भी देखे हवो कल के, और सब झन ला पसंद भी आइस हे बहुत, सब झन बहुत अच्छा अच्छा कमेंट्स भी करिस हेवय। तो पूरा झन के रिप्लाई तो नइ दे पाहव, और जेकर रिप्लाई नइ दे पाहव, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन मोला बहुत अच्छा अच्छा कमेंट्स करे हव, ओकर लिए। रोना चालू हो गई। हट, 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 हट। गाड़ी में चढ़ के रोवत हे। देख, शांत हो गए, देख। कहाँ जात हस ऋषभ, कहाँ जात हस? तो दादी तो घर में हे। बाय बाय ऋषभ, बाय बाय। तो संगवारी हो, हमर घर जो किराया में राहत रहिस हेवय, ओमन चले गे हे, देखो खाली करके। ओकर मन के सामान भी पूरा पूरा खाली हो गे हेवय। कल ही गिस हे शायद ओमन ह, तो कल घर में मैं नइ रहेंव, तो मोला पता नइ रहिस हेवय। देखो, बस छोटे छोटे सामान बस हेवय, सोफा बस हेवय शायद, फिर सबला लेके चले गे हे ओमन ह। तो आज थोड़ा सूना सूना लगत हे घर ह। देखो, देखो आप मन के भैया जी ह घूम के भी आ गे ओमन ह। पता नहीं कहाँ घूमे बर गे रहिस, कहाँ घूमे बर गे रहिस बाबू? मोर पापा जेब तो नहीं लेथे। जेब से नहीं लेथे बेटा? हाँ। कहाँ हे बाबू? पापा, मोर जेब तो नहीं ले। हाँ, तो देख, फिर रोना चालू हुआ। अभी तो जाओ। पहले तो हाय, हाय बोल दे, हाय तन जाओ। पहले हाय तो हाय बोल दे, फिर जाही पापा। हाय। हाय गाइस बोल दे। हाय गाइस। हम लोग कहाँ जा रहे हैं, बता दे। घूमने। घूमने जा रहे हैं? हाँ। ठीक है, बाय बाय। घूमने जा रहे हैं, घूमने। बाय बाय। बाय बाय। चलो, तो ये मन जात हे घूमे बर। हो, काबर कि ओमन ह गांव के ही रिहिस हे, मतलब हमरे गांव के ही रिहिस हे बे। तो फिर ओमन घर बनात रिहिस हे, ओकर वजह से ओमन ला थोड़ा किराए में रहे ल पड़िस हे बे। तो ओकर मन के घर ह कंप्लीट हो चुके हे बे, तो फिर ओमन ह अपन घर में शिफ्ट हो चुके हे बे। बस कुछ कुछ सामान बस बाकी हे, ओमन ला मतलब कुछ दिन में आके ले जाही ओमन ह, काबर कि गांव के हरे तो इतना दिक्कत नहीं जाए ओमन ला, और कहीं दूर में रहितिस तो फिर सामान ला इसी अधूरा नहीं छोड़तिस, ओमन पूरा सामान ला लेके चले जातिस अपन मन। तो संगवारी हो, अभी तो शाम हो ही गे हे, समझ जाओ। तो आज की वीडियो ला बस यहीं तक रखथन, काबर कि मोर भी तबीयत थोड़ा ठीक नहीं हेवय। कल के अलग-अलग पानी के वजह से थोड़ा सर्दी बुखार टाइप से लगत हेवय, काबर कि अलग-अलग पानी ह मोला सूट नहीं करे कहीं भी के। तो फिर आज के वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। तो आप मन कमेंट्स करके बताहू मोर वीडियो कैसे लगिस हेवय। तो आज के लिए बस इतना ही।